आज विश्व आदिवासी दिवस के उपलक्ष्य में माल ब्लॉक कर अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद और आदिवासी सहायता केंद्र कर अगुवाई में कार्यक्रम कर आयोजन करल जाए रहे। कार्यक्रम के दौरान माल बाजार बस स्टैंड से लेके सुभाष मोड़ तक पद यात्रा भी करल गेलक। साथ ही ई कार्यक्रम कर माध्यम से डुअर्स आदिवासी क्रिश्चियन एसोसिएशन और केयर फॉर नेशन कर सहायता से लगभग 100 परिवार के खाद्य सामग्री वितरण करल गेलक। कार्यक्रम में उपस्थित रहल आदिवासी सहायता केंद्र के संस्थापक श्री तेज कुमार टोप्पो, माल प्रखंड कर आदिवासी विकास परिषद अध्यक्ष अमरदन बाकला, बबलू माझी, सुरेश तिर्की और डुअर्स आदिवासी क्रिश्चियन एसोसिएशन कर अध्यक्ष मिलन मुंडा आदि। तो आदिवासी दिवस लगे तो का संदेश है? आज पूरा आदिवासी दिवस का से मोर एक संदेश है कि आज जितने देश में आदिवासी मन जीवन गरीब रेखा कर अंतर्गत में आहान, गरीब में आहान, से मन के मोर अनुरोध है कि सरकार मन के सही देवी जेकर से आज सरकारी प्रतिक्रिया में आज हमिन कर गरीब रेखा कर ऊपरे आज आज मन के जो मिलना चाहिए से आज हमिन मैंने एखन तक वंचित है। आज हमिन पूरा देश से विश्व आदिवासी दिवस हमिन मनाती, लेकिन एखनो भी हमिन इस जुझेज में अड़ाल है। हमिन कर एखनो भी उन्नति कर मार्ग निधि से, उन्नति कर रास्ता निधि से जेकर से आज हमिन कर पूरे इस डुअर्स तराई में जितने आदिवासी मन आहन आज सारे बगान श्रमिक काम करें, लेकिन आज एखन तक भी हमिन मन कर मिनिमम वेजेस लागू नहीं हुई है आज। लेकिन पूरे देश कर आदिवासी मन जगह जगह में रुपया खर्चा करके प्रोग्राम मनाए के गए। मैं मन के सबके के धन्यवाद जना मोर संदेश है। लेकिन साथ में जे गरीब आदिवासी मन कर लेकिन जे वेजेस बढ़े चाहिए, जे इस महामारी के समय में वेजेस बढ़े चाहिए से कर लेके आज मन से मैं अनुरोध करो ना, विनती करो कि वेजेस के लेके सारे देश में उमान बात रखबाइन जेकर से आज सारे आदिवासी मन कर हैदराबादी और अपन छुआ पुता मन के दुख तकलीफ में पढ़ाई लिखाई नहीं सकेना और अपन छुआ के बाहरे पढ़ाई नहीं सकेना, जेकर कारण से आज हैजरा कम होए के कारण से आज मन सही मार्ग और दशा नहीं पावेना और हमें गुलामी के रास्ता में पड़ल रहेला। और यह संदेश है कि आज सारे आदिवासी बनकर जे उन्नति हो और सारे आदिवासी बनकर अपना जगह, अपना घर, अपना द्वार, अपन घर सब कुछ हो, जेकर से हर आदिवासी मन सुख और शांति में जी सकबैन। और मोर यह संदेश है कि अगर मिनिमम वेजेस अगर लागू है पूरे देश में, इस बगान में, इस शहर में, बस्ती में, तब मोर बगान कर सब ग्रामीणवासी वाला मन खुशी ले और हरियाली से मन मनाए सकबैन। ताकि आज हमें देखिला एखनो भी आज हमें विश्व आदिवासी मनाती, लेकिन एखनो भी बहुत परिवार में चूल्हा नहीं जलेल, आग नहीं जलेल, अभी भी हम आदिवासी मनाएं। लेकिन आज आदिवासी विकास परिषद की ओर से बहुत सारा डिमांड रही गए, लेकिन डिमांड एखन तक हमारे बीच में पूरा नहीं हुई है। लेकिन एखनो भी हमें देखिला आज सरकार विश्व आदिवासी के लेके सरकार लाखों लाख रुपया खर्चा करते, लेकिन सरकार नहीं जानते कि आदिवासी मन कर काम मिले चाहिए और का मन कर उन्नति है, मन कर का मन कर मिले चाहिए, सरकार ऊपर कोनो सरकार फोकस नहीं करते। हम सरकार से अनुरोध कर सकीला, स्टेट गवर्नमेंट सरकार से और सेंट्रल गवर्नमेंट सरकार से जाना चाहिए कि आदिवासी